अरे, आ बीनणी अजे नी उठी है। दिन चढ़ गयो है ने खाटसा ही हंग पूरी पी वई। फसा कोने कुण खाटसा घालेला? कोई नी घाले, खाटसा पूरी पी वई। फछ कई के हैंग ले गया। तावड़ो चढ़ियो को आवी जे कोई ने चार वातो हुणाई। बीनणी, ए बीनणी। ए बाजी, केड़ी ओकीड़ो बीनणी पोने पड़गी मारे। कोई ठा ईस नी पड़े, कोई लक्खण ईस नी अनमें। हाँ सासू जी बोलो, कोई वियो, क्यों हाका पाड़ो? वे रे कोई बीनणी, रोटी आ करूँ री, थू जाइन खाटसा तो लाव, इतो तो काम कर। सासू जी, मैं तो मारे खाटसा लेवा को आज जाऊँ न को काल जाऊँ, थारे जाणो है तो जाओ, मैं तो कोई जाऊँ नी मिनको घर खाटसा लेवा। वेरे कनी घरे वेतो तो वेरी पो जाती, वरना थारे घरे तो नी जाऊँ मैं, थे थारे जाणो वे तो जाओ। बीनणी, अबा रोटी आ करना पड़ी के जण ठा पड़ी? थन ठा नी पड़ी, मन खाटसा वगर रोटी नी भावे, खाटसा लेने आवणी ज पड़ी, जा खाटसा लेके ना। सासू जी, रोटी हा कोई मैं घर रो हैंग काम कर लूं, बाकी मैं खाटसा लेवान तो कोई आज जाऊं कोई काल जाऊं, खाटसा लेवान तो थे ही जाओ। ए भाई, अन बीनणी रे एड़ो कोई वेग्यो? खाटसा लेवान नी जाय री, खाली काम कोई, खाटसा लावणी न मतलब घर रो हैंग काम कर दी। ए भाई, एड़ी कीकर वी आ बीनणी? आज मन लागे आ डापचुक वेगी है। मारे कोई रोटी हाक नी करना पड़ी। रस्ता में कोई लुगाया मिली तो हताया कर दो, थोड़ी देर ऊबा पा रो, ने खाटसा ही लेन पा आवो, मस्त फरना आवो, वो तो बढ़िया ईस काम है। वा बीनणी, तू अटी आव, तू रोटी हाक कर ले, मैं जाऊँ री खाटसा लेवा। ठीक है सासू जी, ध्यान राखजो, हावल खाटसा लेने आईजो। तो खाटसा लेवा नी तो जाऊँ री हूँ, विदेश थोड़ी न जाऊँ री हूँ, जको ध्यान राखजो। वा ले तू आव, अब रोटी हाक करा, रोटी भी बाळी। वा मैं जाऊँ री हूँ, टाइम माथे काम निवोड़ दीजे, मैं आऊँ जे तो रोटी हाक करने राखजे। सासू जी, थे आओ जब तक रोटी हाक को घर रो हैंग काम निवड़ जाई, थे जाओ पहला, थोन ठा पड़ जाई। तो मैं फछ कोई डोकरी हूँ कोई, जो हालीजी कोनी, मैं तो घणी फुर्ती हूँ जाऊँ, घणी फुर्ती हूँ आऊँ, तू थार काम कर। सासू जी ने लागे डापाचुक मैं हूँ, डापाचुक तो सासू जी वई, खाटसा लेने आई फछे, फछे देखजो थे कोई वे। अरे दा, बाजार खाटसा लेवा गयो तो? अरे गेला, अपोरे गांव में खाटसा वेवे, थारे पाकती ईस खाटसा वेवे, ने तू बाजार में कोई खावा पया देने आयो रे? 20 रुपया ईस तो लागे दा, सस्ती पड़े हो में आ। हैं? फोकट री खाटसा वा सस्ती पड़े? अब फोकट री खाटसा सस्ती है के 20 रुपया री? थारो दिमाग सुकोड़ो, मन लागे तू स्कूल पढ़ियो के नी पढ़ियो, के स्कूल लारे नी गया? ए हे, कोई टाबर विया हो, थे फोन रे ठीकड़ा में बसेड़ा खाओ, थोने कोई ठा पड़े, कटने फायदो न कटने नुकसान। अरे दा, वो तो थे खाटसा लेवा जाओ के जण ठा पड़ी के कीकर सस्ती है आ 20 रुपया री खाटसा। अरे भाई, थू को मने गेली हमजे, स्कूल नी पढ़ी तो कोई वियो? ठा है, फोकट री सा सस्ती पड़ी, आवेर कानू सस्ती पड़ी। अरे दा, थे जाओ जण ठा पड़ी, वा मैं जाऊँ, मार मोड़ो वे। मारी मोड़ो वे रो, खाटसा लेने आवणो पड़ी, निवड़ गई तो वा खाली हाथ आवणो पड़ी। अरे दा ने जे ठा कोनी लागे, पहली वखत खाटसा लेवा जाय रिया। थोड़ाक बो। हाँ, हाँ, ले लो, आराम हूँ लो। मैं को कहती हो, आ एक हंडाई धोइन दो अपिन थोड़ी, मोकण पो लऊ वन में। हंडाई धोइन दो? हाँ, धोइन दे दो नी, कोई नेड़ा आ गई टाबरिया कोनी, नी तो वनो नी कहती। फछ थोरी मोड़ो वई, फछ काम वई घर में, फटाफट करो पो आगो, मैं वलाणो करूँ जद थे धोइन दे दो नी। हाँ, वा बंडी अटी रखू, धो। यूं करूँ, आज तो मनक ही घणा आवी रे खाटसा लेवा ने, पाणी हऊ घालनो पड़ी। अरे दो चार बर्तन है जको धोई दीजो ने, ओ धोमो धोईजो जको थे खाटसा होरी लो, थारो खाटसा घाल दो, ने ओ लोटो ही पो धोईजो, थारा ने टीनिया में होरो नोवी जी। ओ भाई, हैंग बर्तन, हाँ, धो री हूँ। वा बे हैंग है तो जको थोमड़ा धोई दिया, अबे सा वेगी वा सा घाल दो नी। ए, कटीने सा घालू, गर्मी घणी पड़े जको मोकण ही नी आवे रियो। यूं करो थे ठंडा पाणी रो एक मटको लाओ पो, वटने पड़ियो जको, ने फ्रिज में बोतलो घालियोड़ी वे ही लाओ पी। हाँ, लाओ। ठंडो पाणी तो घाल दियो, मोकण आयो के? फुर्ती करो, लो फटाफट मोकण, खाटसा घालो, मार मोड़ो हासो वे रियो। अरे मोकण ले तो टाइम लागे, मोकण माथे रह जाए, को मतलब इतनी मेहनत कीदोड़ी, सारो पूरो करो, थोड़ो घी रो को आवे के तो काम आवे, थोड़ो वेसो, थोड़ो घर में काम आवे। फस हाव खाटसा में जावे तो मोनी नी पड़ा पे। फस गार वोटान बीजान कीकर लावो? हाँ, वो तो सही है। मैं तो यूं नी कहूँ मोकण राखा रो, मैं कहूँ मोकण लेने मन खाटसा घालो पे, मार मोड़ो वे रियो। अरे मोड़ो तो वेतो रे, थे कद कद रोज आवो। यूं करो, अबे थोन कंटाळो आवे रियो न थोन नी एंगे रियो, तो यूं करो, थोड़ोक वैदो पो काढो नी। आ बुआरी वा वटने पड़ी। हाँ, वैदो तो पोई काढ, वैदा रो कोई। थे खाटसा घालो फटाफट, मैं वैदो काढे न आऊं। धा, खाटसा वेगी वे तो घालो नी। अरे फदकुड़ी, थन तो ठा ईस है नी, काम वेगो थारो के? अरे धा, मन तो ठा ईस है, मैं तो आवता ही पहला फोटा ही नोकिया ने पसे खाटसा लेवा आई हूँ। खाटसा घाल दो, फोटा वोटा नोक दिया, मैं तो हैंग साफ कर दियो गवाड़ो। वा थोड़ीक बैठो, मोकण आवे तो घालू, जद तक तू पोसो फेर पो। हाँ, फेरू। इतो तो ठंडो ठंडो पाणी घाल दियो, अबे कोई करू? कोई नी, मोकण नी आवे जद तक काम तो वे रियो मारो, आगो काम तो निवड़े रियो है। खाटसा वेगी के मोकण ले लियो के? मारी बंडी भरो पी, अबे मैं तो थाकी वी, मैं जाऊँ घरे। अरे खाटसा मोकण बस थोड़ोक रियो है, बाकी तो मोकण लीधो हूँ। थोड़ो एक वगत वेरे विलोई दूँ तो मोकण आई जाई पूरो साफ। थे 10 एक मिनट रेमो खाओ नी, नी वे तो यूं करो वो हाक वंदारो पो फ्रिज में पड़ियो जको। यूं करजो भिंडी वंदारो पी, ग्वार फली तो मार कालीस वणाई थी, भिंडी वंदार दो। हाँ, वंदारू। अरे धा, कोई वी, अजे खाटसा नी वी कोई? अरे कटे वी है, अजे के हाक वंदारो पो थोड़ो। यूं कर थू ही आव, थोड़ो हाक वंदार आव, मैं तो थाकी वेगी, इतो काम तो मैं तो मारे घरे ही नी करूँ, ये खाटसा वास्ते इतो काम करनो पड़े रियो मने। अरे धा, मैं तो रोज ही इतो काम करूँ, रोज ही मने काम बढ़ावे, करूँ कोई, मारी मम्मी के जावे कोनी, खाटसा लेवणी है तो काम तो करनो पड़े, तो फोकट में खाटसा मिले री है तो कोई वे जाए ने, काम तो करनो ही पड़ी, हावरे जाए जणे ननमस सु काम हीकी ने भेज दे मने अटे। ने थे क्यों आया धा? रोज तो भाभीसा आवे ने आज थे क्यों आया? अरे मने कोई ठा है तो, मारा ते वा चाल चली, मने मेल दी। ओहो, मैं तो ओ होचती रोज के आ खाटसा लेवा जाए नी तो मोड़ो किकन करे। मन तो ओ लागतो के रस्ता में लुगाई मिल जाती वई अने हाथणियों ने बीजी ने जो वातो करती वई। आज ठा पड़ियो के आ मोड़ो क्यों करे। तो बस को धा, जणीस तो अनोरे खाटसा लेवा कम आवे। ओ बड़ो, अबे ठा पड़ियो, वो सोरो कियो 20 रुपया री खाटसा सस्ती पड़े। हागी बई री होगन, 20 रुपया री खाटसा सस्ती पड़ी। मैं तो आज आई जको आई, बाकी आज पसे कदी अटे खाटसा लेवा नी आऊं। खाटसा वेगी वा, ले लो, आई जाओ, बंडियो भर दी थारे। ला हालो हालो, खाटसा वेगी वा, मैं तो मार जाऊं फटाफट। थार खाटसा भर ली, लेके जाओ। मैं तो भाई 1 रुपयो ही टको नी लऊं, लोगों रो कालजो ठंडो वे, वेर को सी जा पोरे। हाँ, सही कियो। थे रुपयो टको लो कटू। बापड़ा मनक रो पूरो से ले लो ने वेरे रुपयो टको लो। जाऊं, मार मोड़ो वे, मैं खाटसा लेने जाऊं। कण हावल तो हो सासू जी, आईगा खाटसा लेने। बीनणी, थने पहला ठा तो मने कहणो सीजे नी। सासू जी, थोन तो खाटसा वगैर रोटी नी भावे। थे तो यूं करजो, हवारे ही जाइजो खाटसा लेवा ने। अरे मैं तो सोगन लऊं, मैं तो आज पसे वना खाटसा लेवा जाऊं कोनी। मैं तो बाजार लाई दूं, बाजार हूं ली आगवा सस्ती पड़े। तो सासू जी, मैं इता दन या कहूं जको थोन ठा ई नी पड़े। मैं नी जाऊं, मैं बाजार लाई दूं, बाजार लाई दूं, जो फोकट ही खाटसा मिले तो क्यों पिया भोंगना, क्यों पिया भोंगना?